एसो मोरो बिहाव करा दे ओ दाई, नहीं ते जवानी ढल जाही। ए दाऊ के पापा, ए देखा तो, टूरा बिहाव करिहा का गाना गात हवय। आवा तो एती, आवा, जल्दी आवा। आत हंव, का होगे, बता। ए टूरा ल देखा तो, गाना गात हवय, बिहाव करा दे ओ कहत हे, कइसे त बइहा वइहा होगे हे का कस लागत मोला, देखा तो। कइसे बेटा, बिहाव करबे, बिहाव करिहा कहत हस? करिहा कहत तो हंव बाबू, चल ना ते एको ठा मोरो बर तन तन हा बने डौकी खोज दे बाबू। जावा तो जी, सित्तो कहत हे लइका हा, सफा डोकरा हो जात हे, डोकरी आत हे, कर देवा जल्दी एकरो बिहाव ला। हाँ, ओ कर देथन, अब कोन जानी हमू मन कई दिन न कई दिन जीबो तेला, एकरो बिहाव कर दी। चल त, तैयार हो रे टूरा, जल्दी जात हन, अब मस्त नया पिनबे। यस, अब तो जाबो डौकी खोजे, बड़ मजा ही। बाबू, मैं पिन के आत हंव, तहू पिन जा, एकदम मस्त वाला, जाबो दोनों कोई बाप बेटा घूमे। अउ घूम घूम के साले ला एकदम डौकी खोजेंगे, एकदम मस्त मस्त खोजेंगे बाबू। जावा जी, जल्दी तैयार हो जावा, 9 बजत हे अभी, जाहा बढ़िया, दिन भर में कत्ता न कत्ता झन देख डारिहा, जावा। आ दे बेटा, अब तो तैयार होके आ गेंव मस्त हीरो सही। अब चली बेटा, अब देखत रह, तोर ला जादा मोला देखी। साले हा कइसे कहत हस बाबू, मोला देखी धन तोला देखी गा, अब तोर बर देखे जात हबे तइच जा, हइये, अब मोला का निपोर बर लेगत हस खोजवाए? ठगत हंव बेटा, ठगत हंव रे, ले चल, मजाक करत हंव, तहूं मोर लइका नाराज हो जात हस। हाँ बाबू, हाँ, चल, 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 चली, जल्दी बेरा होथे। अब साले ला आ तो गे हन, अब कहूँ कोती तो साला मइनसे नइ दिखत हे। अबे गाँव म कोन ला पूछी रे? हाँ बाबू, त महूँ बढ़िया माल पाहूँ न गा, एकदम मस्त वाला। चुप बे साले, माल कहत हस साले, कुछ बुद्धि आहे तोर? मार दिही रे पटक के गाँव म ओसने कबे त। बाबू गा बाबू, ओ दे गा दू झन मइनसे दिखिस हे, ओ जा ना गा ओमन करा पूछ ना गा, पूछ ना गा, मोरो बर गा एको झन पा जाहा गा। हव ना बे साले, जात हंव ना बे, तैं काबर चिंता करत हस, तोर बाप अभी जिंदा हे रे। 2 मिनट में अभीच्चे पूछ के आत हंव, रुक जा। कति करा कोन घर म बढ़िया बिहा करे के लायक टूरी हे, तेला पूछ के आत हंव मैं। भइगे, भइगे, नइ लागे गा, ओ दे, इति आत हवय। आन दे ना, आन दे, तहाँ पूछबो गा। कइसे गा बाबू मन, कोन गाँव के आ गा तुमन? ए गाँव म तुमन ला कभू देखे नइ, पहिली बार आए हे कस लागत हे। मैं हा गा, ए मोर बेटा हे गा, ए दे एकर बर हई, अच्छा एकदम लइका खोजे आए हन गा, बिहा करबो कहत हन एसो ए साल एकर। ए लइका खोजे आए हे गा तुमन? ए, त पहिली नइ बताए रहता गा? हमन तो लइका खोजइया मन के एकदम सम्मान करथन हमर गाँव म बहुत। हाँ गा, हाँ गा, त मोर बर खोज देवा ना गा, एकदम बढ़िया वाला माल मिल जाही का इहाँ, मस्त वाला एकदम माल। ए साले टूरा, बइहा बइहा हो गेस का रे? साला चुतिया नइ तो हमर गाँव म आके साला तैं ह माल कबे रे हई, बहू बेटी ला हमर गाँव के इज्जत हे, तैं माल कबे ओसने? गलती हो गे गा ओकर से, लइका अभी नइ जाने, बिचरा ह, वपरा ह, अभी ओ बिहाव हो जाही त सब ओकर बुध आ जाही गा, अभी ओला कछु झन करिहा गा, लइका जात हे। माफ कर देवा गा, माफ कर देवा, लइका जात हे। अउ एको ठा बढ़िया वाला लइका होही तुँहर गाँव म त, तब बतावा चला। लइका तो बाबू हमर गाँव म वइसे अब दू झा बिहा करे के लइक होए हे, ओमा के चला शुरू एक झा के घर ला तुमन ला देखात हन। लइका ह बने कमाए कोड़े वाला हे गा, बढ़िया खेत डोली जतन डारथे, अउ एती रांधना कूटना सब कर डारथे गा। मतलब ना लइका ला निनासे नइ सका तुमन, ओसने लइका एकदम कमेलिन लइका हे गा। अब देखिहा त तुहू मन खुश हो जाहा। ए बाबू, ए बाबू, चल ना, चल ना बाबू, देखे, चल ना बाबू, देखबो गा। हव न बे साले, एकदम साला मर जात हस देखे बर। चल साले, लेगत तोला। ए दे, ए हरे ओकर घर, ए ओकर मुहटा ए। अब ई बेला अब हमन जाबो ओकर घर, ठीक हे? चुपचाप रहिहा एकदम मस्त। कहाँ हस गा कंचो? कंचो? ए कंचो, कहाँ हस गा? निकल गा, सगा मन आए हे गा। हाँ गा, एमन कइसे कोई नइ निकलत हे गा? ए, बिहाव करना नहीं का एकर बेटी के? कइसे करत हे एमन? निकलत नहीं, अत्ते टाइम ला आवाज देथन त निकलना चाहिए ना। त संगी हो, एमन एकर बर नी निकलत हे, काबर एहा पहला भाग हे, एकर दूसरा भाग बचे हे, त दूसरा भाग में पता चलही कि अंदर में जाबो त कइसे रिश्ता के बारे से बात चलथे अउ लड़की देथे कि नी देवय, अउ का का बात होथे, का नी होवय, ओहा दूसरा भाग में पता चलही। त पहला भाग ए जगह से खतम होथे।